त संगवारी मन ला राम राम अउ जय जोहार। स्वागत हे मोर नवा ब्लॉग मा। अउ अभी मॉर्निंग हो गए हे, काय सुबह ना जी? सुबह। सुबह के बज गए हे 9। अउ मुकेश भाई आहे मोर घर। जय राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ हमारे हीरो साहब। एखर बर भी सरप्राइज हे, अउ मोर बर तो नहीं हे, काबर कि मैं कल खुदे लाए हूँ वो चीज ला। तो मैं कल गे रहे हूँ रायपुर। कल के तारीख जी? कल 29 तारीख। हाँ, 29 तारीख काली मैं ह रायपुर गे रहे हूँ एडीएम सर के पास, अउ वहाँ से लाए हूँ मैं कुछ स्पेशल चीज, जो आप मन ला भी देखे में जोरदार लगही। कैसे लगही बताहू। और महू बहुत एकदम एक्साइटेड हूँ। हाँ। भैया हमन सुबह ले बुला रहिस, लेकिन अपन खुदे सोए रहिस हे। सो गे रहे हूँ, कैसे मोर काम में जाए समय हो गए, तब वो लकर धकर आ हूँ। नहीं भैया, मोला देखना चाहिए करके, का ऐसे करके। तो एला अभी थोड़ा देर में लेगहूँ, ऊपर में रखे हूँ सामान ला। तो संगवारी हो, आप मन भी बने रहो वीडियो में, खोल मजा आने वाला है। संगवारी हो, दरवाजा खुलने वाला है, राज के दरवाजा, राज से पर्दा उठने वाला है। लाइट बार लेथन, मुकेश भाई आत हे। अउ आ हे ये, ये बॉक्स से का है? ये पलट जी, तोरे हाथ से खोल मुकेश। तो संगवारी हो, मैं लाए हूँ एला काली रायपुर से। अउ टेन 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 ten ten. ये देखो संगवारी हो, हमर फिल्म के पोस्टर आ गए हे, हमर पहली फिल्म सरई। अउ दुर्ग अउ भिलाई के जिम्मेदारी हमन ला मिले हे संगवारी हो। तो आप मन जरूर बताओ कि दुर्ग भिलाई में हमन कहाँ कहाँ पे लगावन, थोड़ा जगह के आइडिया दे दो, कहाँ पे हमन लगा सकथन पोस्टर ला बढ़िया से। अउ आप मन राय दे दो, कमेंट कर दो, काबर कि हमन नवा हन अउ हमन ला ही जिम्मेदारी मिले हे, मोला मुकेश ला। तो आप मन एक बार हमन ला बता दो संगवारी हो, आप मन के नज़दीकी सिनेमा घर में जब भी जहाँ जहाँ लगने वाला रही ना, ओखर हिसाब से फिर एला लगाबो। अउ पोस्टर कैसे लगिस तेला घलो कमेंट करना भाई, कैसे। अउ एक पोस्टर आ रहा, एक पोस्टर अउ है जी। ये तो है, ये पहला हुआ। एला लगाए बर अभी शुरू करबो कुछ दिन बाद। और ये दूसरा वाला। ये दूसरा पोस्टर है संगवारी हो, दोनों लगही। अउ बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो, आप मन इतना सपोर्ट करे हो कि मैं यहाँ तक पहुँचे हो और मोला इतना मया दुलार और आशीर्वाद दे हो, हमर एडीएम शो ला इतना मया दुलार आशीर्वाद दे हो कि हमन यहाँ तक के सफर तय कर पाए। और आगे भी ना आप मन के बहुत सहयोग के जरूरत है। यहाँ तक तो पहुँच गए, वहाँ तक आप मन ला पहुँचाना है, आगे पिक्चर ला हिट कराना है भाई। तो ठीक है, सरई के पोस्टर लगही। हाँ, वो जगह बताओ भाई, दुर्ग भिलाई, हमन ला जगह के थोड़ा से आइडिया दे दो, कहाँ कहाँ पे लगान भैया, कैसे कैसे करन तेला थोड़ा से आइडिया दे दो, बाकी हमन संभाल लेबो, तेरा भाई संभाल लेगा। मुकेश भाई के रिएक्शन लेथन, कैसे लगिस भाई पोस्टर? बहुत जोरदार भैया। एला देखे बर बुलाए रहे हूँ, देख भाई तोर बर कुछ लाया हूँ सरप्राइज कहिके। ये देखो संगवारी, ऐसे रख मस्त सीधा जी, नहीं, हाँ बने धर ऐसे। अउ ये हवय सरप्राइज। अउ ते कते मेर हस दिखा। ये देख। संगवारी हो। कौन से कोलगेट लगा से कितना दांत चमकत हे, तकर राज जाने बर सरई देखे ला आहू। देखे जरूर आहू। अउ सबले बड़ी बात, पारिवारिक हे। पारिवारिक हे। माई पिल्ला आहू, देखे बर झन भुलाहू। सरई। सरई।